नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे मुख्य खबरो. मंत्री हेब्बार आणि आमदार रुपाली हेंचे भितर शब्दाची चकमक. बुळवेकराक जालो पेच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेमगेलो महापरिनिर्वाण दीस दलित रक्षणा वेदिकेन साजरो केलो. ज्येष्ठ कोंकणी लेखक कादंबरीकार श्री दामोदर मावजो हेमका 2021 सालाचो ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. महाराष्ट्रात यक्षगान कलाकाराकडच्यान मसाल डोसाची सेवा. तिरुअनंतपुरम ते मुंबई नेत्रावती एक्सप्रेस भटकळ स्टेशनार थांबवची भटकळ समितीली मागणी. आत पळया आयचे सविस्तर खबरो. अंकोला सोमाराक 6 नोव्हेंबराक MLC निवडणूक आवडसा मतप्रचारा वेळार पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार आणि कारवारचे आमदार श्रीमती रुपाली नाईक हेंचे भितर पक्ष विपक्ष या कारणान शब्दाची चकमक जाल्ली घटना घडली अशें कळयलां. BJP MLC उमेदवार गणपती उळेकर हेंचे तर्फेन श्री शिवराम हेब्बार हेमी मतयातना केली. त्या वेळार आवडसा ग्रामपंचायत सदस्य श्री मारुती नाईक हेमी पालकमंत्र्याक तेमगेल्या घरा येवचे आमंत्रण दिले. कारण मारुती आणि पालकमंत्र्याले राजकीय संबंध बरे आशिल्ले. तेन्ना हेब्बाराक आमदार रुपाली नाईक हेमी तेमगेर वचूंक विरोध केलो. कारण मारुती नाईक हो काँग्रेसचो माजी आमदार श्री सतीश सैल हेमगेले बरोबर फिरता तो काँग्रेस पार्टीचो असो सल्लो दिलो. पण हेब्बार हेमी आयकलना, वयची तयारी केली. पण आमदारान अखेर म्हणले की पक्षाच्या कार्यक्रमाक येयी तेन्ना तुमी अशें दुसऱ्याला घर वयचे बरोबर न्ही अशें तेमी सुचयले. त्या वेळार हेब्बार हेमी सांगले की पंचायत सदस्याक MLC निवडणुकेक मत विचारूंक पक्ष लागना, ह्या पक्षाचो त्या पक्षाचो अशी पळवू जायना अशी सांगून हेब्बार एकटेच मारुती नायकाल्या घर गेले. हेमगेल दोगाल्या ह्या चकमकीत कार्यकर्ते बुचकुळ्यात पडले. अखेर अभ्यर्थी श्री गणपती उळेकर पेचात पडले. आपूण हेब्बारा बरोबर गेल्यार आमदाराक राग येतलो, ना गेलो तर हेब्बार रागार येतलो असो विचार करून उळवेकर आमदारा बरोबरच रावले. पण पत्रकारान ह्या विशयाचेर आमदाराक विचारले तर आमचे भितर तसे काहीच भिन्न अभिप्राय ना अशें रुपाली नाईक हेमी सांगले. आपल्याक पक्षाच्या काही सदस्याबरोबर उलोवचे आशिल्ल्यान आपूण पंचायत सदस्य श्री मारुती नाईक हेमगेल घरा वचूं जालना अशें सांगून हो विशय असोच तारोवन दवरलो. तिरुअनंतपुरम ते मुंबई वयची नेत्रावती एक्सप्रेस रेल्वे भटकळ स्टेशनाचेर थांबवची भटकळ विकास समिती. कारवार तिरुअनंतपुरम ते मुंबई वयची नेत्रावती एक्सप्रेस रेल्वे भटकळ स्टेशनाचेर थांबवची विनंती भटकळच्या भटकळ विकास समितीन केला. ही गाडी पहिली भटकळ थांबताली, पूण कोविड काळात रेल्वे बंद उरली. परत सुरू जाली खरी, पूर किलोमिटराच्या निमित्तकन भटकळ थांबवची रद्द केली. तरी भटकळच्या आजूबाजून आशिल्ल्या मुर्डेश्वर आणि बैंदूर ही रेल्वे थांबता. तरी ही रेल्वे आता भटकळ थांबवची आणि प्रवाशांची गैरसोय दूर करची मागणी पुराय करची असे निवेदन भटकळच्या भटकळ विकास समितीन कोंकण रेल्वे भटकळच्या स्टेशन मास्तरातर्फे निवेदन सादर केला. ह्या वेळार भटकळ विकास समिती अध्यक्ष कृष्णानंद प्रभू, समिती सदस्य सतीश कुमार नाईक, नरेंद्र नाईक, श्रीधर नाईक, सुरेंद्र कामत, AN पै, शंकर शेट्टी आणि व्यंकटेश नाईक उपस्थित आशिल्ले. हॉटेलात यक्षगान कलाकाराकडच्यान मसाल डोसाची सेवा. कारवार महाराष्ट्राच्या नागपूर हिंगा एक नवीन हॉटेलाचे उद्घाटन झाले. थंयच बाजून कर्नाटकाचे उत्तर कन्नड जिल्ह्याचे यल्लापूर तालुक्याचे काही यक्षगान कलाकार नोव्हेंबर 24, 25 आणि 26 तारखेक यक्षगान प्रयोगासाठी गेले. अखेरच्या प्रयोगानंतर यक्षगान कलाकाराक त्या हॉटेलात जेवणाची व्यवस्था केली. सांजेच्या त्या हॉटेल मालकान या यक्षगान कलाकाराला वेशभूषेत असतानाच तेमचे कडेच्यान मसाल डोसा गिरायकाक टेबलार होऊन दिवूंक सांगले. तेन्ना तेमी हॉटेलाची केल्ली मसाल डोसाची सेवा पळोवन अनुभवून ग्राहक खूप खुश जाले. ही घटना हॉटेलात घडली आणि हो व्हिडिओ सोशल मीडियाचेर खूप व्हायरल घटना घडली. पण यक्षगान कलाकाराली निंदेची टिका जाली. हेजेन यक्षगान अकादमीन
कलाकाराक निर्दिष्ट अशा चौकटीत दवरदा अशें यक्षगान कलाकार भास्कर गांवकार बिद्रीमने आणि सदाशिव भट मलवळ्ळी हेमी आग्रह केला. ज्येष्ठ कोंकणी लेखक कादंबरीकार श्री दामोदर मावजो हेमका 2021 सालांचो ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. गोवा माजोर्डाचे ज्येष्ठ कोंकणी लेखक कादंबरीकार अनुवादक श्री दामोदर मावजो जे कोंकणी जनमानसात भाई मावजो म्हणून प्रसिद्ध आसात तेमकां 2021 सालाचो साहित्यांतलो श्रेष्ठ असो ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर जाला. हो पुरस्कार कोंकणीत मेळयतले दुसरे लेखक जावन आसात. 12 वर्सां पयलीं पयलोच ज्ञानपीठ पुरस्कार कैलासवासी रवींद्र केळकर हेमकां मेळिल्लो. श्री भाई मावजाक कारवार प्लस कोंकणी चॅनला वतीन आणि सदाशिवगडच्या कोंकणी संस्कृती मंडळा वतीन अभिनंदन आणि शुभेच्छा व्यक्त केल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेमगेलो महापरिनिर्वाण दीस दलित रक्षणा वेदिकेन साजरो केलो. कारवार संविधान शिल्पी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेमगेलो महापरिनिर्वाण दिवस कर्नाटक दलित रक्षण वेदिके वतीन साजरो केलो. शहराच्या आंबेडकर सर्कला कडेन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराल्या भावचित्राक मालार्पण आणि पुजा करून दलित रक्षण वेदिकेचे जिल्हाध्यक्ष श्री अलिशा एकलपाटे हेमी सांगले की डॉक्टर आंबेडकर हेमी फक्त दलितालेच नायक न्ही तर अख्ख्या भारत देशाचे नायक आणि मार्गदर्शक आशिल्ले. देशाच्या प्रत्येक दलितान आपापलो हक्क समजून घेवूं जाय. आंबेडकराल्या आंदोलनाची लक्षणां समजून घेवूं जाय असो बोध दिलो. ಮುಂದೆ ನಡೆದರೆ ನಮ್ಮ ಹಕ್ಕುಗಳನ್ನು ನಾವು ಪಡೀಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಹಿಂದೆನೇ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಹೇಳೋದಲ್ಲ, ಹಿಂದೆನೇ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಇನ್ನೂ ಎಷ್ಟು ದಿವಸ ನೀವು ಮಲಗಿರ್ತೀರಿ? ಈಗಾರ ಎಚ್ಚೆತ್ಕೊಳ್ರಿ, ನಿಮ್ಮ ಹಕ್ಕಿಗೆ ನೀವು ಹೋರಾಟ ಮಾಡಬೇಕಂತ. ಯಾಕಂತ नंतर कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत भेट देऊन आस्पत्रेच्या रोग्याक फल देऊन महापरिनिर्वाण दिस आचरण केलो. या वेळार पदाधिकारी संजय कांबळी, जाफर काजरगी, परशुराम हरिजन, विश्वनाथ आर सूर्यवंशी, गंगा नायक, शंकर वड्डर, टोनी एकलपाटी आणि इतर हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.